एडियो नेपाल सति समाचार श्रूताम प्रवाचक ध्रुव भट्टराई प्रधानमन्त्री शेरबहादुर स्कटल्याण्ड स्थित ग्लास्को ग्लासनगर असब कार्तिक पञ्चदेखोड दिवस विश्व विश्वतृ शिखर सहभागिता क्रमै ह्य कतार देशस्य राजधानी दोहानगर प्राप्त प्रधानमन्त्री देउबाभिद नेतृत्व प्रतिनिधिमण्डल एव ए नगरात् बेलायत देशस्य राजधानी लण्डन नगराय प्रस्थित प्रधानमन्त्री देउवा असब कार्तिक कोप पञ्चदेखिसे कोपड्विशति नामक सम्मेलन उद्घाटन समारोह सहभागी भविष्य शिखर सम्मेलने नेपालस्य पक्षत सम्बोधन कार्यक्रमो वर्तते वर्त साईम बेलायत देश प्रधानमन्त्री बोरिस जोनसन सम्मेल सहभागिताय आगता राष्ट्र प्रमुखास च सम्माने आयोक्ष्यमाणे समारोहे प्रधानमन्त्री देउवा सहभागी संयुक्त संयुक्ताधिराज्य भ्रमणव प्रधानमन्त्री देउवाभिदस विभिन्ना राष्ट्रा राष्ट्राध्यक्ष प्रमुख अन्याभि विशिष्ट व्यक्ति सह द्विपक्षीय मेल्वार्ता कार्यक्रमो वर्त प्रधानमन्त्री द्वि असै कार्तिक अष्टादशेवस प्रत्यावर्ति राष्ट्रपति राष्ट्रपतिना विद्यादेवी भण्डारि गृहमन्त्र बालकृष्ण खाण्डीस्मै कार्यवाहक प्रधानमन्त्री निर्धारित वर्त प्रधानमन्त्री श्रिबारू देउवा स्कटलैण्ड स्थान आयोक्ष्यमाणे जलवायु परिवर्तन सम्बद्ध अन्तरराष्ट्रिय सम्मेलन सहभागिताय त प्रस्थि तदन् गृहमन्त्र खाडीस्मै प्रधानमन्त्र परामर्शे दैनिक प्रशासनिक कारण सम्पादन राष्ट्रपति भण्डारेण कार्यवाहक प्रधानमन्त्री दतमिति राष्ट्रपति कार्यालय ह्य प्रकाशिता विज्ञप्त नेपाली नेपाी दलस सभापति प्रधानमन्त्री कोप सड़बिम सती नाम के वातावरण अन्तर्राष्ट्रिय कि वातावरणसम्बद्धन्ताहभागिताय यो बेलायत दृ प्रस्थित अप्रत्यावर्तन यपा कांग्रेसदि उपसभापति विमलन्द्र निधि कार्यवाहक सभापति नेपाली कांग्रेस का निर्धारिपा यो विज्ञप्ति प्रकाश्य एज्ञापितमस् प्रधान नयाधीश त्यागपत्रमा अभियाच्य सर्वोच्च नयाल अघोचित वियपीठ बहिष्कारण नयाल श्रवण नभवत प्रधाननश्न सह असन्तानास नयाधीश न्यायपीठे अन्स्थिति कारण चतसे बंदी प्रत्यक्षीकरण सहितष केयिक प्रकरणष्ट्रवण सम्भूत नास्ति नयाधीशा न्यायपीठे सहभागिता अभाव नयाय प्रभावित जात न्याय प्रभाव सर्जन न कर्त कायित चाहिँ पञ्चदश नयाधीश विरूद्धे सर्वोच्च नयाल निवेदना अधिवक्तृण स्वागत नेपाल कृष्ण प्रसाई प्रभृतिजना इमानिदना पंजीकरण प्रक्रियाय सर्वोच्च नयाल प्रवक्ता बाबुरामदाहल अज्ञापयत अपर प्रधानीशा चोलेन्द्र शमशेर जबरा त्यागपत्रम अभियाचमान बार एसोसिएशन संघे पञ्च दिवसी समयसीमा निर्धार्य प्रभाव सदनात्मक का कार्यक्रम उद्घोष्टपन प्रधाननशा जबरागपत्रमा अभियाच्य सो रविवासरत विरोध पट्टिका प्रवाद्य परिवेष्टन स्थात्तम अस्ति अनेन संघे रविवासरत दिनचतृष्ट यवत सर्वोच्च नयाल विरोध पट्टिका प्राय परिवेष्टन स्थात्तु नीडितम अध्यक्ष चण्डेश्वर श्रेष्ठ अज्ञापयत संघीय संसद संचाल्यमान अधिवेशन गतरात्रौ दशवादन अन्तम अभवत मन्त्री परिषद परे उपष्टन संधानअनुसारेण वि परामर्शनसारेण राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी हय रात्रौ दावादवादन त क्रियान्वयत अधिवेशन अन्त व्यदरा संघीय संसद अधिवेशन अन्न सह कार्तिक ओनत्रिश दिवसाय निर्धारित प्रतिनिधिसभावेश सूचना निर्धारित पारित राष्ट्रसभा उपविशस्य अन्तो अहवताम इति संसद सचिवालय ज्ञापयति इमाले दलेन दशम राष्ट्रीय महाधिवेशन कृती सहभागी प्रतिधीना संख्या सहस नवशत ऊनशत निर्धारित नीडित अस्त ललितपुरस्थल स्थित तुलसी लाल स्मृति भवन उप्न उपवेश्व स्थायी समित सहसद षड्रिशत प्रति संख्या प्रस्ताव सतच प्रति प्रवर्ध्य सहस्र नवशत च निर्धारित नीडित प्रवक्ता प्रदीप गली आज्ञापयत उपवेशक सप्तविशे दिवस महाधिवेशन प्रतिनिधि निर्वाचन चियात्डितम अस्तिशे अध्यक्ष केपी शर्मा ओली दल अभ्यन्तर एकता वडापालि स्तरीय अधिवेशन उत्साह सहमत महाधिवेशन निरन्तरताय निशा प्रवक्ता गंवाली अझापयत

प्रवेश अवरोध सीमा कठोरतामावलम्बिडितमस् सीमा विन्दुस् कठोरताय निकटदर्शी दृश्यांकनरना संयोजन आगमनागमने परिचय पत्र प्रदर्शन चेती व्यवस्था विधाय अध्यागमन सुरक्षा निकाय गृह मंत्रालय ज्ञापयति उप अफगानिस्तान अन्य नागरिक कति सन्ती विषय सुरक्षा निकाय प्रमुख कार्यवाहक प्रधानमन्त्री सम संक्षेपण ज्ञापित पश्चात समय कोविशति वर्धन कारण सीमा बिन्दु सु स्वास्थ्य परीक्षण आवश्यक उपकरण व्यवस्थापनाय उप विश्य विमर्शन अभवत अनधि विदेश नागरिक प्रवेश सीमाबिन्दुस विमानस्थल्स कठोरताय गृहमन्त्री खान नेकपा एकीकृत समाजवादी दलस अध्यक्ष माधव कुमार नेपाल ए स्तरा निर्वाचन एकस्म समय कर्तव्यम नेपाल पत्रकार महासंघ गण्डकी प्रदेश सिका आयोजि पत्रकार नेता नेपाल आगामी निर्वाचने ए समय सम्पादि सति देशस्य विपुल वित्त रक्षण भविष्यति विचार व्यक्तवा नेपाल कम्युनिष्ट पार्टी माओवादी केन्द्र अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड वदति स्वास्थ्य क्षेत्र सुधाराय आमूल परिवर्तन अखिल नेपाल प्रगतिशील जनस्वास्थ्य कर्मी महासंघे ह्य चितवने आयोजित कार्यक्रम सम्बोधयन असौ अवो स्वास्थ्य क्षेत्रे आमूल परिवर्तन आनेव्यम संस्कृति पर्यटन नारीको डयन मन्त्री बदती सर्वकारी राष्ट्र ध्वजावाहक नेपाल वायु सेवा निगममा सर्वैमिलिता उच्चता प्रापणीय यो मन्त्रालय आयोजित विमर्शनी असौ एवम् अवोचत